ॐ अच्छस्वच्छलसद्दुकूलवसनां पद्मासनाध्यासिनीं हस्तन्यस्तवराभयाब्जकलशां राकेन्दुकोटिप्रभां भास्वद्भूषणगन्धमाल्यरुचिरां चारुप्रसन्नाननां श्रीगङ्गादिसमस्ततीर्थनिलयां ध्यायामि कावेरिकां मरुद्वृधा महालक्ष्मीः सह्यकन्या सरस्वती अगस्त्यपत्नी कावेरी लोपामुद्रावरप्रदा कमण्डलुसमुत्पन्ना सर्वतीर्थाधिदेवता विरजा दक्षिणा गंगा ब्रह्मविष्णुशिवात्मिका चतुर्विधफलोद्धात्री चतुराननकन्यका सर्वाभीष्टप्रदात्री च नाम्नां षोडशकं स्मृतम् एभिर्नामपदैर्नित्यं पूजयेद्भक्तिमान् नरः नमस्ते तडितां मुख्ये निगमागमसंस्तुते पाहि पाह्यम्ब कावेरी प्रपन्नं मां कृपादृशा पापक्षयं पारिशुद्ध्यम् आयुरारोग्यमेव च सौभाग्यमपि सन्तानं ज्ञानं देहि मरुद्वृधे पराशरागस्त्यवसिष्ठमुख्यैः महर्षिभिर्मान्यतपोभिरम्ब त्वमाश्रिता कर्मठ सिद्धिहेतुः कावेरि कावेरि मम प्रसीद मायूरमध्यार्जुन कुम्भगोण श्रीरङ्गचुञ्चुस्थलघट्टगात्वं सस्योद्भवे सिन्धुयुते मयि मयि मेधां मयि मेधां मयि ॐ अपशम्योद्विरात्र इत्याहुः द्वे दाद्येष्टां धगदैः प्रकल्पितदले पद्मे निविष्टं हरिं मार्ताण्डद्युतिमादिपूरुषमजं नारायणं शार्ङ्गिणम् हस्ताम्बो जगदारशङ्खममलं पीताम्बरं कौस्तुभम् श्रीवत्साङ्कितमब्धिजारसारं ध्यायेत् जलप्रवाहपावितस्थले कलेवलम्ब्यलम्बितां भुजङ्गमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिवं शिवं जटाकलाह सम्भ्रमभ्रमन्निलिम्ब निर्झरी विलोलवीचि वल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिः प्रतिक्षणम् धोरणी निरुद्ध दुर्धरापदी क्वचित् दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवते चन्द्रमा वा अपां पुष्पम् पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवते य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवते। रोषा
सर्वमेवेत्ययै सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति शतेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति सुमङ्गलीरियं वधूरिमां समेत पश्यता सौभाग्यमस्यैरद्वायाथास्तं विपदेतना काले वर्षन्मङ्गलानि सन्तु सर्वं श्री कावेरी देव्याः ಪಾದಾರವಿಂದಾರ್ಪಣಮಸ್ತು. ಪುಣ್ಯನದಿ ಕಾವೇರಿ ಮಾತೆಯನ್ನು ಮಲಿನಗೊಳಿಸದೆ ಶುಚಿಯಾಗಿ ಇಟ್ಟು ಕಾಪಾಡಿಕೊಳ್ಳುವುದು ನಮ್ಮ ನಿಮ್ಮ ಎಲ್ಲರ ಆದ್ಯ ಕರ್ತವ್ಯವಾಗಿರುತ್ತದೆ. तस्य राज्यमाधत्ते यो राजासन् राज्यो वासो मे न यजते देवसुवामेतानि हविगुंसि भवन्ति एतावन्तो वै देवानागुं सवाः त एवास्मै सवान् प्रयच्छन्ति त एनं पुनः सुवन्दे राज्याय देवसो राजा भवति पर्याप्य अनन्तरायाय सर्वस्तोमोतिरात्र उत्तममहर्भवति सर्वस्याप्यै सर्वस्य जत्यै सर्वमेव तेनाप्नोति